अरे जीजी, ये इतनी बड़ी बड़ी मशीनां, इतनी बड़ी बड़ी छोरियां, ये कितना शानदार पार्लर है जीजी। अपणे तो पूरा गांव में नहीं है, गांव में। ओ जीजी, मैं तने नहीं कियो तो, मैं तने ऐड़ी जगह ले जाऊंला कि तू याद रखेला। कई है? कई है? पार्लर बारे में बता रही हूँ। फटाफट पार्लर में जाना, जो भी काम करना है फटाफट करना हो, टाइम नहीं है, ठीक है? हाँ, देऊँ। हाँ। हाँ, ये ले, 500 रुपया ले, म्हारी बात सुन। पाछा फटाफट आवणो 1 घंटा भरिया में, क्योंकि आपणे कने टाइम नहीं है और गाड़ी नहीं है जावा वास्ते गांव में। ठीक है। अंधेरो पड़ जाए, ठीक है? आज ये छोड़े नहीं आए। Hit it, hit it. ठीक। ए जी, देख, सोफो कितो बड़ो, कितो गद्देदार है। मजा आई, मजा आई। आपां ही लावां। हाँ, जीजू सा ने केवा, है नी? म्हारे जेड़ा दो आ जावे, दो। वा कठी पार्लर वाली? ओले। यार, दिख तो नहीं रही है। वा उनो खंडी है। पहली उनो करी, पछे आपणी बारी। कियो मैं जीजू सा ने, जल्दी चालो, जल्दी चालो, मोड़ो हो जाई। हुणे ही कोनी, गवार। देख तो वा लारे केम नीस लागोड़ी। जीजी, मैं लिखियो फेशियल, फेशियल 100 रुपया, 700 रुपया, 800 रुपया, 1000 रुपयो। इतो सारा पया? हाँ, पछे नी, मैनिक्योर पेडिक्योर कई होवे जीजी? कई ध्यान, मने भी कोनी ध्यान। छोड़े नी, जीजी, आपां यूं करां, आपां वो पैकेज कराई लां। हाँ। पैकेज रो है 2500। 2500? अरे नहीं जीजी, 250। जीजी, 2500 और 250 रे बीच में वो कई वे? जिनी दो मिंडी वे। 2500 रुपया। 2500 रुपया, 3000, 4000। ठीक है। ओ नी, ओ बता मने कि ओ पैकेज लेवां आपां, तो इमूं आपणे दो जणा आपां करावां तो की फायदो तो है कि नहीं है? हाँ, है नी, आपां दो करावां नी, जने थोड़ो फायदो मिली। आपां यूं करां जीजी, वो महंगो वालो ही कराई। हाँ। हाँ, अपणा पापा कने 500 बीघा जमीन है। सही बात है। महंगा वालो करावां। पर थारा जीजो सा तो मने 500 रुपये ही दिया। तू चिंता क्यों करे जीजी? मैं हमां लेन आऊं। पैसा तो अपणा पापा रा। ठीक है, रुक, मैं ले रहा हूँ। जल्दी आई जा। कदे री आवाज दे रही हूँ, हुणीजे कोनी के थाने? अणमें अती आवाज नी हुणीजे। हुणीजे नी, दिखे तो है, पर आवाज क्यों नी आवे? गमार रा गमार ही रेला, तो कांच बंद है, अणमें तो आवाज बारे नी आवे। कुण कीधो? मैं कहूँ री आवाज बारे नी आवे। क्यों, थे बनायो कई? हाँ बोल, कई काम तो? वो पैसा कम पड़िया है। हाँ, 500 रुपया और दो। तू पहला मांयने जा, कतरो हिसाब है, पूरो हिसाब करीने बारे आवजे। जा। ठीक। हाँ, ले रे भाई, ले। इना में खोलनो ही नी आवे यार। 500 रुपया तो बाहर लेन गया, 500 हमें लेन मांगे री है। 1000 रुपया में तो 1 किलो पाउडर आवे, पूरी गांव री लुगायां रा हमारा मुंडा धोळा धट पक करूं मैं। ओ जी, जी। ई कोई कान में आने बोले, बोलवा रो कोई तरीको नी है। तो इतनी देर आवाज आई तो हुणी कोनी। कतरी वक्त कियो बारे आने आवाज देणी, मैं तो आवाज नी हुणी दे। मैं बारे आने दी थी। हाँ, अब मने ध्यान है कि इण कांच मूं बारे आवाज कोनी आवे। इतनी भी डफोळ नी हूँ मैं। अणमें देख, वो तो शकल माथे लिख्योड़ो डफोळ कुण है, वो बात छोड़। काम कई बोल, फटाफट निकलनो कोनी, मैं कितो टाइम वे गयो है। अब वो जीजी कियो है के नी, वो 2000 रुपया और दो। 2000? 1000 रुपये तो बाहर से मांगी है, मैं 2000, 3000। हाँ, दो। एड़ो कोई करे हो? अरे मने कोनी चाहिए, जीजी ने चाहिए। दो। तू पहले मायने जा, पूरो हिसाब कर और कितना कितना। तो कितनी बार मायने जाऊं? और जीजी नी हेला कर रही है, जा थारा जियाजी कनूं पैसा लेन आ, पैसा लेन आ। थे मने अठीनूं भेजो, वे मने अठीनूं भेजे। मैं ओ ईज काम करूं कई? दूजो कोई काम कोनी की मारा? तू है, तू मायने जा, तू मायने जा। पैसा दो थे। कोनी जाऊं। तू मायने जा, थारा जीजी ने भेज जा, ओका लगा नाखियो। 3000 रुपया तो मैं बोले रही है, अतरा खर्चा में तो पूरा घर रो राशन आ जावे। मारा पापा रे 500 बीघा जमीन है, 500 बीघा में। मने लागे के 500 बीघा जमीन पार्लर में जाती देखीजे। छो जाती, थाणो कई गियो, मारा पापा रो गियो। पैसा दो थे। तू जा, जीजी ने भेज जा, मांय जा। थाती तो कोई बात करनी बेकार है, जा। हाँ। 3000 रुपये यार, हद विया करे यार। समझ में नहीं आया, अतरो कठा कोई करियो 3000 रुपये रो। आवा तो दे, बाहर दे, मैं तो देखूं यार, ये केड़ी अन्नी जीजी तैयार हुई आवे। जीजी, मैं जियाजी देवे ही कोनी मने, बिल्कुल ही मने भगाई दी। तने मारी इज्जत रो पाणी कर दिया। कई पाणी कर दियो? तने पूरा गांव में और कोई मिलियो कोनी ब्याह कराने वास्ते? मैं करियो कई? तू ज करियो, तने पसंद आयो। तू अन्नी बैठी रहती, अब चुप रह, इज्जत खराब कर ले कर। कोई कोनी होयोड़ो, थारो होगो, मारो होयोड़ो ना। पइया दे दिया, हिसाब भी कर लियो, अज तक पूरा सुबह थी शाम वेगी, अज तक कई आणो रे। काई वियो? ने काई थारे कोई चेहरा माथे कोई फर्क ही नी पड़ियो थारे। तो मैं तो नी जन्मजात ही फूटरा, माने कई फर्क पड़े। चल झूठी। ओ हो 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 हो, खुद ही तारीफ खुद ही फूटरा हो। तो थाणा जेड़ा हाथे होवे तो खुद ही तारीफ खुद ने ज करनी पड़े। चालो। छोड़, अबे हालो, खूब लेट हो गयो। ओ जीजू। माने तो फर्क नी पड़्यो। थे तो हाव ही काला हो। लो हालो, थाने। हाँ, मारे नी हालणो। हाँ, मारे नी हालणो। थे हालो। समझा था बहन निकला। हाँ, मारे काई नी गोरो, थे हालो। पार्लर में हाले। चल, चलो रे मैं। लेट हो जाए। हाँ जीजी। डेढ़ होशियार। राम राम सा, मैं हूं आपरो दोस्त गुलाब चौधरी। आप सब ने घर जमाई को बहुत सारा प्यार दिया, मतलब जितना हमने चाहा उससे आपने दुगुना प्यार दिया। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। आप सब की वजह से आज हमने 22 एपिसोड कंप्लीट कर लिए हैं और अब हम इस सीरीज को विराम दे रहे हैं यहाँ पे ही। लेकिन हम आगे भी आपके लिए बहुत सारे नए कॉन्सेप्ट लेके आएंगे सुराणा फिल्म स्टूडियो पे, तो आप देखते रहिए सुराणा फिल्म स्टूडियो और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद सर।